जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आरोग्याच्या दृष्टिकोनातून महिलांनी कसे जागरूक असावे यासाठी काय काळजी घेतली पाहिजे आदी विषयांवर पुण्यातील इनामदार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल फातिमानगर येथे सेवा देत असलेल्या डॉक्टर चारू सूद डॉक्टर प्रेरणा मानकर निशा पारेख आणि डॉक्टर अंजली पिल्ले यांनी महिलांसाठी काही संदेश दिले आहेत पाहूया मेरा नाम डॉक्टर चारू सूद है मैं इनामदार हॉस्पिटल मे एंड गायमिकॉलॉजिस्ट ह काफ़ी सालों से इस प्रैक्टिस में हूँ एंड एज यू ऑल नो एंड गाइनिकॉलोजि हम लोग विमेन uh, विमेन हेल्थ के साथ डील करते हैं uh, महिलाओं की प्रॉब्लम्स के साथ प्रोफेशनली uh, डील करते हैं सो एट मार्च इंटरनेशनल वीमेन्स डे है एंड uh, इस ओकेजन पे एक मैसेज देना चाहती हूँ सारी uh, महिलाओं के लिए ऑल द लेडीज आउट हैं कि अपनी हेल्थ पर ध्यान दीजिए इमोशनल मेंटल एंड फिज़िकल फिज़िकल हेल्थ Uh, के लिए तो आप डॉक्टर के पास चले ही जाते हो जब आपको कोई प्रॉब्लम होती है बट माई मैसेज टू यू वुड बी और माई रिक्वेस्ट टू यू वुड बी कि आप डॉक्टर तक जाने की नौबत ही मत आने दें हेल्दी लाइफ स्टाइल फॉलो करें फिज़िकल हेल्थ आपकी अच्छी रहेगी रेगुलरली एक्सरसाइज करें बैलेंस डाइट लें टाइम पर सोएं टाइम पर उठें एंड स्ट्रेस कम लें और रही बात इमोशनल और मेंटल हेल्थ की अपनी फैमिली अपनी फ्रेंड्स अपने बच्चे इन सब के साथ एक कनेक्शन बनाए रखें और जहाँ आपको लगता है कि uh, आपको ज़रूरत है फॉर प्रोफेशनल गाइडेंस प्लीज रीच आउट टू अ प्रोफेशनल इट कैन बी एनी बडी इट डज नॉट ऑलवेज हैव टू बी हॉस्पिटल Uh, i'm uh, working as icu in charge also over here on the day of women's uh, Woman's day as a woman we have to face multiple responsibilities like at a home and at a job there are different responsibilities we face so we should have a balance in that because sometimes what happens uh, we compromise our career or the uh, some our goals or whatever we have uh, set in our life so instead of compromising that we should balance that because uh, to be mentally mentally at a peace we need some uh, uh, satisfaction in life which we can get through our job or whatever goal we have set um, uh, if we achieve that goal we'll have that satisfaction in our mind and we can uh, live a happy life with that because uh, just for the family and everything uh, if we, we compromise our uh, goals, देन वी वील फील डिप्रेस इन दॅट कंडिशन सो वॉट आय थिंक वी शूड एक्सप्लोर ऑल द थिंग्स अँड वी शूड ॲक्च्युली वॉट एवर आवर माइंड सेट्स दॅट वी शूड डू मी डॉक्टर निशा पारेक आहे मी नामदार हॉस्पिटल फातिमानगर इथे स्किन स्पेशलिस्ट आहे कन्सल्टन ऑर्मॅडस हाऊ टू मेंटेन दिस स्किन सगळ्यांना आणि हल्ली आता कसं झालं आहे की इंस्टाग्रॅम आणि याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये भरपूर भरपूर ॲडवर्टिजमेंट आणि कुणी पण येऊन आपल्याला आपल्याला कॉस्मेटोलॉजिस्ट म्हणून फ्लड केलेलं आहे आणि कन्फ्युजन आहे तर त्यातल्या त्यात माझं हे असेल की बेसिक आपण नॉर्मल फेस वॉश सारखं सारखं वॉश नाही करायला पाहिजे मिनिमम uh, रात्री झोपायच्या आधी नेहमी सी टू इट की तुम्ही वॉश करा मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे इवन जर तुम्ही मॉइश्चरायझर जरुरी नाही की तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम्स आणि हलवी खूप सारे सिरम्स वगैरे हो आहेत तर डोंट जस्ट गो बाय द ॲडवर्टाइजमेंट यूज अ सनस्क्रीन रिलीजियसली तो मीन अपना दस दू कि फीमेल है हम तो घर पे ही रहते हैं हमें सनस्क्रीन क्यों लगाना चाहिए बट uh, मेरा मेन uh, ये रहेगा कि आप सनस्क्रीन लगाओगे तो यू विल प्रिवेंट डिले द एजिंग प्रोसेस कहें कि ज़रूरी नहीं है लोग कि मैं घर आज बाहर जा नहीं पर अरे बाबा आप आप तो होम मेकर हो आपका सबसे बड़ा जॉब रहता है आप किचन में सबसे ज़्यादा काम करते हो तो किचन में जो गैस होती है उससे भी हीट आती है उससे भी पिगमेंटेशन बढ़ता है तो अपनी सनस्क्रीन लगाना ज़रूरी है हम बच्चों को स्कूल से पिकअप करने के लिए जाते हैं तो सनस्क्रीन हमारा ऐसा लगता है मुझे दो मिनट ही जाना है पर डाइवर्ट्स के लिए आप के साथ बिफोर यू स्टार्ट योर वर्क सीक्यट के आप सनस्क्रीन लगाओ रिपीट एप्लीकेशन ऑफ द सनस्क्रीन इज नीडेड एवरी एवरी थ्री आवर्स अगर आप बाहर हो तो ज़रूरी नहीं है कि आपने फेस वॉश करना चाहिए उसी के ऊपर नस्ली लगाओगे तो ज़्यादा बेटर रहेगा और लोग रेटिनॉल्स वगैरह यूज करना शुरू करते हैं आई विट से नहीं आप फॉर स्किन रूटीन अकॉर्डिंगली नमस्ते मैं डॉक्टर अंजलि भुलिया है हॉस्पिटल करना तो हे महिला महिला दिवसला तुम्हाला हार्दिक शुभेच्छा महिलांमध्ये थोड्या त्रास किंवा सांगितलं तर बीपीचा त्रास हे लवकर आपल्याला डिटेक्ट व्हायचं थोडस कठीण असतं तर याची लक्षणं काय आहे कसं डिटेक्ट करायचे तर जर, जर आपलं घरी बसून आपल्याला वाटतंय की वेट गेन होत किंवा खूप दमल्यासारखं वाटतंय किंवा जास्त तुम्हाला असं तर याच्यासाठी संबंधाने आपल्याला थोडा काळजी घ्यायला लागेल तेव्हा आपण शुगर आपला बीपी थायरॉइड ते लवकरात लवकर चेक करायला हवं कारण आपण काय करतो आपल्याला दुर्लक्ष करतो आणि मग ट्रीटमेंटला पण उशीर होतो मग त्याच्यासाठी मग अजून कॉम्प्लिकेशन होत आता महिलांचा दिवस आहे तर दुसरे जे आजार आहे आपल्याकडनं जसं की ब्रेस्ट कॅन्सर सर्वायकल कॅन्सर त्याच्यासाठी पण आपल्याला थोडंफार लक्षण द्यायला लागेल जर आपल्याला वाटलं की छातीमध्ये काय गाठ फील होत आहे किंवा काही असं डिस्चार्ज येतोय किंवा ब्लिडिंग जे महामारी असतं त्याच्या काही व्यतिरिक्त काही अजून ब्लिडिंग होते तर याच्याकडे आपल्याला लक्षण द्यायला पाहिजे